बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम एवरीवन। अॼु जे लेक्चर में असां कुझु ॿिया साइंस जा MCQs आहिनि उन्हनि खे सॉल्व कंदासीं ऐं उन्हनि में कुझु मेन पॉइंट्स आहिनि जेके इम्पॉर्टेंट आहिनि टेस्टिस जे लाइ, जॉब टेस्टिस जे लाइ, एंट्री टेस्टिस जे लाइ, उन्हनि खे बि सम्झण जी कोशिशि कंदासीं। सो लेट्स स्टार्ट आवर लेक्चर। बीटा पार्टिकल्स आर फास्ट मूविंग इलेक्ट्रॉन्स। जीअं असां हिन महिल पढ़ियोसीं त बीटा पार्टिकल्स खे असां फास्ट मूविंग इलेक्ट्रॉन चवंदा आहियूं। Which of the following countries produces maximum energy from atomic reactors? कहिड़ो मुल्क आहे जेको एटॉमिक रिएक्टर्स मां घणी तवानाई पैदा कंदो आहे? उहो यूनिट में द क्वांटिटी ऑफ ओज़ोन इन एटमॉस्फेयर। एटमॉस्फेयर में जेका ओज़ोन जी क्वांटिटी आहे उनखे मापण जे लाइ कहिड़ो यूनिट इस्तेमालु कयो वेंदो आहे? डॉब्सन। ऑप्शन ए सही थींदो। Severe earthquake of 2005 in Pakistan on Richter scale was केतिरी शिदत जो earthquake आयो, ज़िलज़िलो आयो 2005 में? 7. Geiger Muller is used to detect photons. Geiger Muller जेको उहो डिवाइस आहे उहो छा जे लाइ इस्तेमालु कयो वेंदो आहे? उहो छा डिटेक्ट कंदो आहे? फोटॉन्स खे। वैक्यूम ट्यूब्स हैव बीन रिप्लेस्ड बाय। वैक्यूम ट्यूब्स हूंदा हुया पहिरें जनरेशन कंप्यूटर्स जी जेका हुई उन में, उन खां पोइ उन्हनि खे कंहिं रिप्लेस कयो हुयो? ट्रांजिस्टर्स। ऑप्शन सी सही आहे। इट इज़ अ सेकेंडरी प्लांट न्यूट्रिएंट। हेठिन मां कहिड़ो न्यूट्रिएंट आहे जेको सेकेंडरी न्यूट्रिएंट आहे? असां पढ़ियो हुयोसीं त NPK नाइट्रोजन, फास्फोरस ऐं पोटेशियम प्राइमरी न्यूट्रिएंट्स आहिनि ॿूटनि जे लाइ। सो नाइट्रोजन, फास्फोरस ऐं पोटेशियम खां अलावा पोइ सल्फर जेको थींदो उहो सेकेंडरी प्लांट न्यूट्रिएंट थींदो। नेक्स्ट MCQs आहे द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स ऑफ अ न्यूट्रल एटम इज़ ऑटोमेटिकली नोन इफ वन नोज़। इलेक्ट्रॉन जो तइदाद ख़बर पइजी वेंदी जेकॾहिं असांखे उनजे एटॉमिक नंबर जी ख़बर हुजे। छाकाणि त एटॉमिक नंबर जी ख़बर हूंदी त प्रोटॉन्स जो तइदाद ख़बर पइजी वेंदो ऐं प्रोटॉन्स जो तइदाद इलेक्ट्रॉन्स जे बराबरि हूंदो आहे। नंबर ऑफ प्रोटॉन्स इज़ इक्वल टू नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स। प्रोटॉन्स जी ख़बर आहे त असांखे इलेक्ट्रॉन्स जी ख़बर बि पइजी वेंदी। Autonomic nervous system innervates all of the following except skeletal muscles. Autonomic nervous system जेको हूंदो आहे उहो स्मूथ मसल्स, कार्डियक मसल्स ऐं जेके इंटरनल ऑर्गन्स आहिनि उन्हनि ते कंट्रोल कंदो आहे। स्केलेटल मसल्स ते कंट्रोल न कंदो आहे। स्केलेटल मसल्स जेके आहिनि उहे इनवॉलंटरी न हूंदा आहिनि, उहे वॉलंटरी हूंदा आहिनि। द शेप ऑफ एक्सटर्नल एयर इज़ ड्यू टू। जेको कन जी ॿाहिरी जेका बनावट आहे उहा छाजे करे हूंदी आहे इन अहिड़ी तरीक़े सां? बिकॉज ऑफ इलास्टिक कार्टिलेज। नेक्स्ट MCQs आहे एक्सटर्नल सरफेस ऑफ स्टमक इज़ कवर्ड बाय। वैक्सीनेशन इज़ सिनोनिम्स विद डैश इम्यूनिटी। त इन जो ऑप्शन छा थींदो? नेचुरल एक्टिव इम्यूनिटी थींदो, आर्टिफिशियल पैसिव इम्यूनिटी, आर्टिफिशियल एक्टिव इम्यूनिटी या नन ऑफ देम। Who was the first Muslim who used zero? Zero जेको आहे पहिरियों कहिड़े मुस्लमान यूज़ कयो? अल ख्वारिज़मी। डी ऑप्शन सही आहे। Sun rises in the east and sets in the west due to rotation of the earth on its axis. ऑप्शन सी सही थींदो। What are cyclones? Cyclones छा हूंदा आहिनि? Violent wind, sudden heavy floods, no rain for a long time, heavy showers या violent wind and rain। त साइक्लोन्स जेके हूंदा आहिनि समुंडी वाचूड़ा हूंदा आहिनि जेकी वायलेंट विंड ऐं रेन जे करे थींदा आहिनि। सो ऑप्शन डी सही थींदो। फ्रॉम इकोलॉजिकल पॉइंट ऑफ व्यू ह्यूमन बींग्स आर टेकन एज कंज्यूमर्स। इंसान जेके आहिनि इकोलॉजी जे हिसाब सां कंज्यूमर्स आहिनि। ॿूटा प्रोड्यूसर्स हूंदा आहिनि ऐं बैक्टीरिया ऐं फंजी डिकम्पोज़र्स हूंदा आहिनि। सो ऑप्शन बी सही थींदो हिन जो। द मेजर कॉज ऑफ लैंड पॉल्यूशन इज़ ऑल ऑफ दीज़। ये टई जेके आहिनि पेस्टिसाइड्स, इंसेक्टिसाइड्स, केमिकल फर्टिलाइज़र्स, इहे सभई लैंड पॉल्यूशन कंदा आहिनि। ज़मीन जी गदलाणी इन्हनि केमिकल्स जे करे थींदी आहे। द शॉप टेस्ट ऑफ अनराइप फ्रूट इज़ ड्यू टू हाई कंसंट्रेशन ऑफ
Which of the following is both endocrine and exocrine gland? इन्हनि मां कहिड़ो ग्लैंड आहे जेको एंडोक्राइन बि हूंदो आहे ऐं एक्सोक्राइन बि हूंदो आहे? त हाणे ग्लैंड्स ॿिनि क़िस्मनि जा हूंदा आहिनि, गुदूद असांजे जिस्म में ॿिनि क़िस्मनि जा हूंदा आहिनि, हिकिड़ा एंडोक्राइन हूंदा आहिनि ऐं ॿिया एक्सोक्राइन। एंडोक्राइन उहे ग्लैंड्स हूंदा आहिनि जिन में डक्ट हूंदी आहे, माना डक्ट न आहे हूंदी, डक्टलेस ग्लैंड्स हूंदा आहिनि। इन्हनि जी जेका सिक्रेशन हूंदी आहे उहा डायरेक्ट ब्लड में रिलीज़ थींदी आहे ऐं ब्लड मां पोइ सॼे जिस्म ते पंहिंजो टारगेट ऑर्गन्स ते पहुचाईंदा आहिनि पंहिंजनि हार्मोन्स खे। एक्सोक्राइन उहे हूंदा आहिनि जिन में डक्ट हूंदी आहे, डक्ट वारा ग्लैंड्स जेके आहिनि उहे एक्सोक्राइन हूंदा आहिनि। पर इन्हनि मां कहिड़ो ग्लैंड आहे जेको एक्सोक्राइन बि आहे त एंडोक्राइन बि आहे? त उहो आहे पेनक्रियाज़। पेनक्रियाज़ पंहिंजी सिक्रेशन ब्लड में बि रिलीज़ कंदो आहे ऐं उन सां गॾु में पेनक्रियाटिक डक्ट बि हूंदी आहे जंहिंजे ज़रिए उहा सिक्रेशन टारगेट ऑर्गन ते पहुचाईंदो आहे। वॉट चेंबर ऑफ द हार्ट रिसीव्स ऑक्सीजनेटेड ब्लड फ्रॉम लंग्स? लंग्स मां दिलि में ब्लड जेको आहे उहो कहिड़े चेंबर में दाख़िल थींदो आहे? लेफ्ट आर्ट्रियम में। त ऑप्शन बी सही थींदो। विच वेन्स कैरी ऑक्सीजनेटेड ब्लड? जेकी ॿियूं वेन्स हूंदियूं आहिनि उहे डीऑक्सीजनेटेड ब्लड खणंदियूं आहिनि, सिर्फ़ु हिकु ई वेन आहे जेको ऑक्सीजनेटेड ब्लड खणंदी आहे ऐं उहो ऑप्शन ए थींदो। पल्मोनरी वेन हमेशह ऑक्सीजनेटेड ब्लड खणंदी, बाक़ी जेतिरियूं बि वेन्स आहिनि असांजे जिस्म में उहे डीऑक्सीजनेटेड ब्लड खणंदियूं आहिनि, जेके बिना ऑक्सीजन वारो रतु। विच आर्टरी कैरीज़ डीऑक्सीजनेटेड ब्लड? हाणे जेके बि ॿियूं आर्टरीज़ आहिनि उहे ऑक्सीजन वारो रतु खणंदियूं आहिनि, यानी कि ऑक्सीजनेटेड ब्लड खणंदियूं आहिनि। सिर्फ़ु हिकु आर्टरी आहे जेका डीऑक्सीजनेटेड ब्लड खणंदी आहे ऐं उहा थींदी पल्मोनरी आर्टरी, यानी कि ऑप्शन बी। वाई डज़ द ब्लड नेवर फ्लो बैक फ्रॉम इन आवर हार्ट? असांजे दिलि में रतु जेको आहे बैक फ्लो छो न थींदो आहे, उहो छाजे करे? बिकॉज ऑफ वॉल्स। ऑप्शन ए सही आहे। हाउ मेनी सेट्स ऑफ वॉल्स आर प्रेजेंट इन आवर हार्ट? असांजे दिलि में केतिरा वॉल्स जा सेट आहिनि? 4। 2 जेके आहिनि उहे राइट ऐं लेफ्ट आर्टरी में वेंट्रिकल जे विच में हूंदा आहिनि, 2 मथे आर्टरीज़ ऐं वेन्स में हूंदा आहिनि। विच वन इज़ नॉट अ मेटल? इन्हनि मां मेटल कहिड़ो न आहे? सोडियम बि मेटल आहे, मर्क्यूरी बि मेटल आहे, कॉपर बि मेटल आहे ऐं डायमंड जेको कार्बन आहे उहो नॉन मेटल आहे। वॉट काइंड ऑफ ऑर्गेनिज़म्स हेल्प क्लीन अ प्लेस ऑफ वेस्ट एंड डेड रिमेन्स? मुअल जानवरनि खे या जानदारनि खे या उन्हनि बचियल मादे खे किचिरे खे साफ़ करण में कहिड़ा जानदार हेल्प कंदा आहिनि? त उहे हूंदा आहिनि डिकम्पोज़र्स। ऑप्शन ए सही थींदो। So this was our lecture about science MCQs ऐं कुझु ॿिया MCQs बि आहिनि जेके असां ॿियनि लेक्चर्स में बि सॉल्व कंदासीं। See you in the next lecture.